अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। Presents by Gold Studio। DJ मुकेश चकिया। अब छोड़ दादा हमारा चाही ना मजा सजा दे दे बहो अब भीतर जाला नहीं राजा रोकल ना हो लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए। अब छोड़ दादा हमारा चाही ना मजा सजा दे दे बहो अब भीतर जाला नहीं राजा रोकल ना हो लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए। Recording by दिल आलम DJ मुकेश चकिया। हम नहीं जानने की बात तू कसाई हो देवेला भीतर ले तू तो घुसाई हो हाँ हाँ हम नहीं जानने की बात तू कसाई हो देवेला भीतर ले तू तो घुसाई। अब सच कहतानी कोई हो कना हो जाए अबे लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए। DJ मुकेश चकिया। यूसुफ दिल आलम तोनी बुझ मजबूरी हो फोड़ दिल रतिया में हाथवा के चूड़ी हो यूसुफ दिल आलम तोनी बुझ मजबूरी हो फोड़ दिल रतिया में हाथवा के चूड़ी साचो कहले विशाल कहीं ओई कना हो जाए अबे लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए। अब छोड़ दादा हमारा चाही ना मजा सजा दे दे बहो अब भीतर जाला नहीं राजा रोकल ना हो लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए लइका ना हो जाए कहीं लइका ना हो जाए। RDS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसुआ।